श्रीगुरुभ्यो नमः। हरिः ओम। सर्वेभ्यो नमो नमः। प्रस्तुत अटे रघुवंशम द्वितीय सर्ग अंतर्गत केतेगोटी परीक्षा उपयोगी प्रश्नोत्तर आपण मानक निकटरे आमे उपस्थापना करबाकू जाउअछु। तो आसंतु देखिबा कोन रहिछि। प्रथम प्रश्न, रघुवंशस्य रचयिता कः? अर्थात रघुवंशर रचयिता किए? ऑप्शन ए कालिदासः, ऑप्शन बी भारविः, ऑप्शन सी माघः, ऑप्शन डी श्रीहर्षः। उत्तर आसिब प्रथम ऑप्शन ए कालिदासः। रघुवंशस्य रचयिता कालिदासः अर्थात रघुवंशर रचयिता अटन्ति कालिदासः। अग्रिम प्रश्नः, रघुवंश महाकाव्यं केन विरचितम्? अर्थात रघुवंश महाकाव्य कहा द्वारा रचित अटे? ऑप्शन ए कालिदासेन, ऑप्शन बी भारवेण, ऑप्शन सी माघेन, ऑप्शन डी श्रीहर्षेन। उत्तर आसिब प्रथम ऑप्शन ए कालिदासेन। रघुवंश महाकाव्यम कालिदासेन विरचितम अर्थात रघुवंश महाकाव्य को कालिदास रचना करिसंती बा कालिदासंक द्वारा रचित। अग्रिम प्रश्न, रघुवंश द्वितीय सर्गे कति श्लोकाः सन्ति? अर्थात रघुवंश द्वितीय सर्गरे केतोटी श्लोक रहिछि? ऑप्शन ए 65, ऑप्शन बी 75, ऑप्शन सी 85, ऑप्शन डी 95। उत्तर आसिब ऑप्शन बी 75। रघुवंश द्वितीय सर्गे 75 श्लोकाः सन्ति अर्थात रघुवंश द्वितीय सर्गरे 75 श्लोका अर्थात 75 श्लोक रहिअछि। अग्रिम प्रश्नः, रघुवंशे कति राज्ञां वर्णनं दरीदृश्यते? अर्थात रघुवंशरे केतोटी राजांकर वर्णन देखा जाए? ऑप्शन ए 25, ऑप्शन बी 63, ऑप्शन सी 31, ऑप्शन डी 35। उत्तर आसिब ऑप्शन सी 31। रघुवंशे 31 राज्ञां वर्णनं दरीदृश्यते अर्थात रघुवंशरे 31 अर्थात 31 राजांकर वर्णन देखा जाए। अग्रिम प्रश्नः, रघुवंशे कति सूर्यवंशी नृपाणां वर्णनमस्ति? रघुवंशरे केतोटी सूर्यवंशी राजांकर वर्णन रहिछि? ऑप्शन ए 25, ऑप्शन बी 29, ऑप्शन सी 63, ऑप्शन डी 35। उत्तर आसिब 29 अर्थात 29। रघुवंशे 29 सूर्यवंशी नृपाणां वर्णनमस्ति अर्थात रघुवंशरे 29 सूर्यवंशी राजांकर वर्णन रहिछि। अग्रिम प्रश्नः, रघुवंशस्य उपजीव्यं काव्यम् अस्ति? एहिपरि प्रश्न आसिपारे। अथवा रघुवंशस्य उपजीव्यं काव्यं किम्? अर्थात रघुवंशर उपजीव्य काव्यटी कौन? एठारे देखंतु उपजीव्य कहिले कौन ना जहा उपरे निर्भर करी रही थाए। धरि नियंतु सपोज आमर आदि काव्य होउछि महाभारत रामायण ए दुईटी ग्रंथ, तो ता परवर्ती जो ग्रंथ गुड़िक आसिब
ସେହି ଗ୍ରନ୍ଥଗୁଡ଼ିକର ଉପଜୀବ୍ୟ ହେବେ କିଏ ନା ରାମାୟଣ ଆଉ ମହାଭାରତ। ତ ଜାଣି ହେଲା ଉପଜୀବ୍ୟ କହିଲେ ଆଧାର ଗ୍ରନ୍ଥ ବା ଯାହା ଉପରେ ନିର୍ଭର କରେ ରହିଥାଏ। ତ ପ୍ରଶ୍ନ ଅଛି ରଘୁବଂଶସ୍ୟ ଉପଜୀବ୍ୟಂ କାବ୍ୟಂ କିମ୍, ଅର୍ଥାତ୍ ରଘୁବଂଶର ଉପଜୀବ୍ୟ କାବ୍ୟଟି କ'ଣ ଅଟେ? ଅପସନ୍ ଏ ରାମାୟଣମ୍, ଅପସନ୍ ବି ମହାଭାରତମ୍, ଅପସନ୍ ସି ନାରଦ ପୁରାଣମ୍, ଅପସନ୍ ଡି ବିଷ୍ଣୁ ପୁରାଣମ୍। ଉତ୍ତର ଆସିବ ଅପସନ୍ ଏ ରାମାୟଣମ୍। ରଘୁବଂଶସ୍ୟ ଉପଜୀବ୍ୟಂ କାବ୍ୟಂ ରାମାୟଣମ୍ ଅଥବା ରଘୁବଂଶସ୍ୟ ଉପଜୀବ୍ୟಂ କାବ୍ୟମସ୍ତି ରାମାୟଣମ୍। ରଘୁବଂଶର ଉପଜୀବ୍ୟ କାବ୍ୟଟି ଅଟେ କ'ଣ ନା ରାମାୟଣ। ଅଗ୍ରିମ ପ୍ରଶ୍ନः ରଘୁବଂଶେ କତି ସର୍ଗାः ବିଦ୍ୟନ୍ତେ, ଅର୍ଥାତ୍ ରଘୁବଂଶରେ କେତୋଟି ସର୍ଗ ବିଦ୍ୟମାନ ଅଟେ? ଅପସନ୍ ଏ 18, ଅପସନ୍ ବି 29, ଅପସନ୍ ସି 20, ଅପସନ୍ ଡି 21। ଉତ୍ତର ଆସିବ ଅପସନ୍ ବି 29 ଅର୍ଥାତ୍ 19ଟି। ରଘୁବଂଶେ 29 ସର୍ଗାः ବିଦ୍ୟନ୍ତେ, ଅର୍ଥାତ୍ ରଘୁବଂଶରେ 19ଟି ସର୍ଗ ବିଦ୍ୟମାନ ରହିଛି। ଅଗ୍ରିମ ପ୍ରଶ୍ନः ପଶ୍ୟାମः ରଘୁବଂଶस्य ପ୍ରଥମः ରାଜା କः ଆसीତ୍, ଅର୍ଥାତ୍ ରଘୁବଂଶର ପ୍ରଥମ ରାଜା କିଏ ଥିଲେ? ଅପସନ୍ ଏ ଦିଲୀପः, ଅପସନ୍ ବି ଦଶରଥः, ଅପସନ୍ ସି ରଘୁଃ, ଅପସନ୍ ଡି ମନୁଃ। ଉତ୍ତର ଆସିବ ଅପସନ୍ ଡି ମନୁଃ। ରଘୁବଂଶस्य ପ୍ରଥମः ରାଜା ମନୁଃ ଆसीତ୍, ଅର୍ଥାତ୍ ରଘୁବଂଶର ପ୍ରଥମ ରାଜା କିଏ ଥିଲେ ନା ମନୁ। ଅଗ୍ରିମ ପ୍ରଶ୍ନः ରଘୁବଂଶେ ସମୁପବର୍ଣ୍ଣିତଃ ପ୍ରଥମः ରାଜା अस्ति। ଏହିପରି ପ୍ରଶ୍ନ ଆସିପାରେ ଆଉ ଅପସନ୍ ଦେଇପାରେ, ଅଥବା ରଘୁବଂଶେ ସମୁପବର୍ଣ୍ଣିତଃ ପ୍ରଥମ ରାଜା କଃ अस्ति, ଅର୍ଥାତ୍ ରଘୁବଂଶରେ ସମୁପବର୍ଣ୍ଣିତ ପ୍ରଥମ ରାଜା କିଏ ଅଟନ୍ତି? ଅପସନ୍ ଏ ରାମः, ଅପସନ୍ ବି ଦିଲୀପः, ଅପସନ୍ ସି ରଘୁଃ, ଅପସନ୍ ଡି ଦଶରଥः। ଉତ୍ତର ଆସିବ ଅପସନ୍ ବି ଦିଲୀପः। ରଘୁବଂଶେ ସମୁପବର୍ଣ୍ଣିତः ପ୍ରଥମः ରାଜା अस्ति ଦିଲୀପः, ଅର୍ଥାତ୍ ରଘୁବଂଶରେ ଯେଉଁ ସମୁପବର୍ଣ୍ଣିତ ପ୍ରଥମ ରାଜା ଅଟନ୍ତି ଦିଲୀପ। ଅଗ୍ରିମ ପ୍ରଶ୍ନः ରଘୁବଂଶେ ସମୁପବର୍ଣ୍ଣିତଃ ଅନ୍ତିମः ରାଜା अस्ति। ଏମିତି ପ୍ରଶ୍ନ ଆସିପାରେ, ଅଥବା ରଘୁବଂଶେ ସମୁପବର୍ଣ୍ଣିତଃ ଅନ୍ତିମः ରାଜା କः अस्ति। ଅପସନ୍ ଏ ଅଗ୍ନିବର୍ଣ୍ଣः, ଅପସନ୍ ବି ଚନ୍ଦ୍ରକେତୁଃ, ଅପସନ୍ ସି ମଳୟକେତୁଃ, ଅପସନ୍ ଡି ଶ୍ୱେତକେତୁଃ। ଉତ୍ତର ଆସିବ ଅଗ୍ନିବର୍ଣ୍ଣः। ରଘୁବଂଶେ ସମୁପବର୍ଣ୍ଣିତଃ ଅନ୍ତିମः ରାଜା ଅଗ୍ନିବର୍ଣ୍ଣः अस्ति, ଅର୍ଥାତ୍ ରଘୁବଂଶରେ ସମୁପବର୍ଣ୍ଣିତ ଅନ୍ତିମ ରାଜା ଅଗ୍ନିବର୍ଣ୍ଣ ଅଟନ୍ତି। ଅଗ୍ରିମ ପ୍ରଶ୍ନः ରଘୁବଂଶस्य ମଙ୍ଗଳାଚରଣେ କସ୍ୟ ବନ୍ଦନା ସମୁପଲଭ୍ୟତେ, ଅର୍ଥାତ୍ ରଘୁବଂଶର ମଙ୍ଗଳାଚରଣରେ କାହାର ବନ୍ଦନା ଆମେ ଅନୁମାନ କରିଥାଉ, କାହାକୁ ବନ୍ଦନା କରାଯାଇଛି?
इत्यर्थः। अथवा एमिति भी प्रश्न आसीपारे रघुवंशस्य मंगलाचरणे कस्य स्तुतिः अर्थात रघुवंश जो मंगलाचरण रही सेठारे कहार स्तुति वर्णित अटे बा काहाकु स्तुति करा जाइछि। ऑप्शन ए शिवस्य, ऑप्शन बी विष्णुः, ऑप्शन सी जगतः, ऑप्शन डी ब्रह्मणः। उत्तर शिव शिवस्य। रघुवंशस्य मंगलाचरणे शिवस्य वंदनां समुपलभ्यते अथवा रघुवंशस्य मंगलाचरणे शिवस्य स्तुतिः। रघुवंशर मंगलाचरण रे आपण माने जानिथिबे शिवंकु वंदना करा जाइछि, शिवंकर स्तुति रहिछि। अग्रिम प्रश्नः नंदिनी कस्याः पुत्री अस्ति। नंदिनी काहांकर पुत्री वा कन्या अटंती। ऑप्शन ए कामधेनुः, ऑप्शन बी ब्रह्मणः, ऑप्शन सी इंद्रस्य, ऑप्शन डी वसिष्ठस्य। उत्तर आसिब प्रथम ऑप्शन कामधेनुः। नंदिनी कामधेनुः पुत्री अस्ति अर्थात नंदिनी कामधेनुंकर पुत्री अटंती। अग्रिम प्रश्नः वागर्थाविव संपृक्तो वागर्था प्रतिपत्तये जगतः पितरौ वन्दे पार्वती परमेश्वरौ। सुप्रसिद्धं पद्यमिदं कस्मात् ग्रंथात् उद्धृतः। अर्थात वागर्थाविव संपृक्तो वागर्था प्रतिपत्तये जगतः पितरौ वन्दे पार्वती परमेश्वरौ। एही श्लोकटी बा एही प्रसिद्ध सुप्रसिद्ध श्लोकटी केउ ग्रंथरु उद्धृत अटे। ऑप्शन ए कुमार संभवात्, ऑप्शन बी शिशुपाल वधात्, ऑप्शन सी रघुवंशात्, ऑप्शन डी किरातार्जुनीयात्। उत्तर आसिब ऑप्शन सी रघुवंशात्। अग्रिम प्रश्नः रघुवंश ग्रंथे मुख्य रसः कः। अर्थात रघुवंश ग्रंथरे मुख्य रस कि बा कौन रही। ऑप्शन ए श्रृंगार रसः, ऑप्शन बी वीर रसः, ऑप्शन सी शांत रसः, ऑप्शन डी करुण रसः। उत्तर आसिब वीर रसः। रघुवंश ग्रंथे मुख्य रसः वीर रसः अर्थात रघुवंश ग्रंथरे मुख्य रस हेउछि वीर रस। अग्रिम प्रश्न पश्यामः दिलीपस्य गोसेवा रघुवंशस्य कस्मिन् सर्गे वर्णितो अस्ति। अर्थात दिलीपंकर गोसेवा रघुवंशर केउ सर्गरे वर्णित रहिछि वा वर्णित अटे। ऑप्शन ए प्रथम सर्गे, ऑप्शन बी द्वितीय सर्गे, ऑप्शन सी तृतीय सर्गे, ऑप्शन डी चतुर्थ सर्गे। उत्तर आसिब ऑप्शन बी द्वितीय सर्गे। दिलीपस्य गोसेवा रघुवंशस्य द्वितीय सर्गे वर्णिता अस्ति। अर्थात दिलीपंकर गोसेवा रघुवंशर द्वितीय सर्गरे वर्णित अटे बा वर्णना रहिछि। आशा करे आपण मान भल भाबरे बुझी जाइथिबे। आशा करे निश्चित भाबरे आपण माननक पई एहा फलप्रद हब। केमिति लागिला कमेंट करी निश्चिंत जणैबे। आगामी अध्याय रे पुणी देखा हबा। नमो नमः।